जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, मैं आ चुके हंव नया ब्लॉग वीडियो के साथ। तुमन कइसे हो? स्वस्थ हो, अच्छा हो, बढ़िया हो। Hello guys. अभी हमार शूटिंग चलने वाले हे जाना। अब देख सकत हे अभी हमार नांग भगवान का, नांग देवता का। मैं तू नाग, तू नाग, उघरा हो जाऊं का यार? उघरा तो अच्छा देख सकत संगवारी हो, अभी शूटिंग करी, कैमरा मैं चलाहूँ। तो चलो फिर संगवारी हो, लेके चलथन शूटिंग डहर। अपन कति ऊपर हे? हाँ, हाँ, हाँ। खेत में जाबो शूटिंग, हाँ। मन के डॉक्टर मन। तो चला फिर संगवारी हो, देख सकत हे भैया हमर बैठे हे। भैया कुछ दो शब्द। दो शब्द बोला। हाँ, दो शब्द बोल दे। अभी हमर मन के शूटिंग ह चालू हवे। अच्छा अच्छा वीडियो बनत हे। राजेश भैया के चैनल हे सिलर वाले RSK। सबो झन सपोर्टिंग करा, सबो झन ओकर चैनल ला लाइक करा, सब्सक्राइब करा। और भाई के छोटू प्रैंक सीजी। हाँ, छोटू प्रैंक सीजी। छोटू प्रैंक सीजी ला भी लाइक करा, शेयर करा, कमेंट करा। हाँ, छोटू भाई ला लाइक करे ला झन भूला। तो भैया हो, मैं राजेश कुमार साहू, RKS CG comedy के निर्माता। और ढोलढोल भी आया शूटिंग में, दुर्गेश है, शेखर है, छोटू भाई है, प्रिया है, और हमार एक नया कलाकार आया भिलाई से, और खर्रा डगनिया से भी है कलाकार। तो एका सब्सक्राइब करा, लाइक करा और बेल आइकन के घंटी ला दबाए मत भुलाहा। काबर एमा एक से एक जोरदार कॉमेडी वीडियो आ है। तो मैं संगवारी हो, आप मन से निवेदन करत हूँ कि एका ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करा, लाइक करा और शेयर करा और एक से एक वीडियो देवा। जय भोलेनाथ, श्री शिवाय नमस्तुभ्यं। तो संगवारी हो, जात हन अभी शूटिंग में, देख सकत ह हमर मटमटही का। नांगिन हे, नांगिन, काली मैं नांगिन। नांगिन बने, हमर आँखी ल देखिए, देख। आँखी तो नहीं देखे का, देखात हे ऐसे करके। ये देख हमर नांग। नांग। देख हमर नांग मन कैसे पप्पी लेथे। अच्छा। चाबी में तो रोट कटा जइथे, भोभली रहिबे। हाँ। भोभली नहीं, ओठे नहीं रही। शादी नहीं करी थे, तो नांग देवता हे। पप्पी कैसे ली थे? मैं ले लूँ। तो रोटी नहीं, कहाँ लेबे? तो संगवारी देख सकत अभी नांगिन ह जात हे घुंडे ला, घुंडे जात हे घुंडे। अभी देखिए मंदिर में से घुनन घुनन के घुंडू मंदिर। अउ अभी हमर नांग देवता देख सकत हे राज हे। अभी शूटिंग चलही संगवारी हो, मेरा कैमरा ला दे छोटे भाई धरे हे। चलो फिर महादेव में आ गए हे रे, देख सकत हमर नांग देवता और मंदिर। ये सब सीमेंट कम। और हमार ढोल सर हे रे, देख सकत आप मन। तो चलो फिर संगवारी हो, शूटिंग का एक वीडियो बनाते हैं। भगवान, जय हो भगवान, बैला भगवान, जय हो शंकर भगवान। वहाँ भी हो, अति का पाप परत हे ना, दर्शन वर्शन तक नहीं दे हो। एको बार दर्शन दे ना, हमला दर्शन नहीं देबे नहीं, हमला नहीं दिखबे नहीं, हम तोर को नहीं आ जाए। हम पाप करिए ना, अब हमला दिखाऊ नहीं देथे, दर्शन नहीं कराथे। देबे ना, दर्शन देबे ना, हाँ, दर्शन देबे ना, तो हम तो रोज पूजा करबो, हैं? जय, हमला दर्शन देबे, लुलु, हमला दर्शन दे रे, शंकर भगवान, दर्शन दे लुलु, जात हो, जात हो, पाँव परत भगवान, जय, जय, जय होय। ये गुड्डू, नहीं, नहीं, जात हो नो, दर्शन नहीं दिसे, हम देखबो कि केहन के, जात हो, आज अउ पूजा करबो, लुलु रे, लुलु। भगवान, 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 शंकर भगवान भोलेनाथ, हाँ, जय हो, जय हो शंकर भगवान भोलेनाथ। वहाँ भी हो, हम देखत रहे, दर्शन नहीं किए, अपन दर्शन देबे नहीं करेंगे। जाओ, नाराज हो जाओ, जाओ। हाँ, दर्शन दे। हूँ, मैं जात हूँ भगवान। हाँ, हाँ, मैं जात हूँ। चल दादा, घर जाबो दर्शन दी। बेटा ढुलढुल, ढुलढुल, तैं अतेक नाराज काहे हो जाथस रे? तोर मैं भक्ति से बहुत प्रसन्न हो गए। चल, आज तैं मोर नाग पंचमी के पूजा करके बहुत प्रसन्न कर दिए मोला। चल, आज मैं अपन शेष नाग के जोड़ा मैं तोर घर भेजत हूँ। अगर तैं अपन इच्छा से ओला पहचान लिए, तो ए तोर पागलपन के दौरा ला ठीक हो जाही। तथास्तु। एक्शन। चालू ऐसे करके झटक। ऐसे करिए ना, ऐसे करके। अच्छा। लगथे हमर आज भोलेनाथ का चीज बर इतना आवाज लगात हे? भोले बाबा बुलात हे हमला, हमला जाए ल पड़ही। हमर भूत भवन भगवान भोलेनाथ हरे, तो हमका तो जाना बहुत जरूरी है। चल, जाए ल पड़ही। ये झूठे करी ना। हमला दर्शन दिही, दर्शन दिही, नुनू रे, दर्शन करबो, जय करबो, पूजा करबो। चल घर जान दे बाबा। ये दादा, ये देख, ये देख, ये सांप, सांप, सांप। लगता है ये पागल हो गया। सांप, सांप, गांव वाले मन दौड़ो, दौड़ो, दौड़ो। सांप, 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 सांप। Roll, camera, action. अरे आंगन में है, द्वार में, चलो। इधर, इधर, इधर। थोड़ा पीछू ले, थोड़ा दू दाना ऐसे लग रही है। हाँ, आगे बढ़बो ना। हाँ। रोल, कैमरा, एक्शन। आ जाओ, आओ, आओ, आओ। एक्शन। ये दे, ये दे, ये दे, रुक जा। का हो गए? सांप, सांप। सुन, सुन, ढुलढुल। खड़ा हो इतना। अच्छा। एक्शन। सांप, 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 ये दे, ये दे, ए, ढुलढुल, का हो गए, चिल्लात है? आए? का हो गए? ये सांप, सांप, सांप। ठीक है, सांप। सब क्या देखना पड़ रहा है, अच्छा है मैं अंधा हूँ। आप ये नांग नांगिन मैं देखत हूँ। आए? तो मारा झन। हाँ। आज काय? काय? नाग पंचमी। हाँ। साक्षात तोर यहाँ नांग नांगिन विराजमान होय, ओकर पूजा पाठ कर। हाँ। अउ बढ़िया आशीर्वाद ले, ओकर मार झन, अउ झन मरवा लइकन मन ना। विराजमान होय, साक्षात निकले। चलो ठीक है। तेरा सब की पापड़ के निकला होता है। हाँ। दूध लाई चढ़ाबे। हाँ। अउ फूल वूल चढ़ा के, नहीं हो ये अगरबत्ती चढ़ा के, हाँ। पाठ ला करबे बढ़िया। चल ठीक है। ठीक है? हाँ, हाँ। हाँ। जय नाम नाम। जय भोलेनाथ। तो अपन देख सकते हो, शूटिंग चलत हे। नांगिन धरे हे मोबाइल कैमरा का। वो क्षमा कर दे प्रभु, इसे के। हे नागराज महाराज, जो भी मोर से गलती हो गिस होही, ओला क्षमा करबे। नहीं। नागराज महाराज, हे भोलेनाथ। अब ठीक है। नागराज, जो भी मोर से गलती हो गई होही, ओला क्षमा करबे नागराज महाराज। हे भोलेनाथ। हमला भोले बाबा भेजे। अच्छा। ते मंदिर गे रहे, ओकर से बहुत गुहार लगाए दर्शन करे बर, त हमला भोले बाबा तोर घर म भेजे। हम एक दूनों इच्छाधारी नांग अउ नांगिन, जो तोला दर्शन दिए बर आए। भोलेनाथ की इच्छा रहिस कि जा, मोर बहुत बड़े भक्त। ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा। इसके मुंह में पैदाइशी सुपारी है, ये तोतला है। हे, ओला ओखर घर से आज नाग पंचमी है, तो दर्शन दे के आबे कहिके भेजे। और भक्ति भजन से बहुत प्रसन्न हे भोलेनाथ। वही कारण हमका छोटकन आप मन बर वरदान लेके भेजे हे। आज के बाद तोर जोन छोटे मोटे पागलपन के हवय, ओहर ठीक हो जाए। ए पाले ला कैमरा ला सीधा, अब तैं बोल देबे। हे भोले महाराज, ये सब आप मन के महिमा हे, जो मैं का रहे हूँ, मोर में पागलपन रहिसे, आप मन के दर्शन से मैं बहुत बढ़िया हूँ। हे भोलेनाथ, आज के बाद तोर मैं पूजा पाठ। जय भोले। हे भोलेनाथ, जो मोर पागलपंती रहिसे, जो मोर शरीर में रहिसे, आप मन के दर्शन पाके ये सब चीज मोर दूर हो गई। हे भोलेनाथ, हे नागराज महाराज, जो मोला आप मन जो दर्शन दे दिया। जय भोलेनाथ। तथास्तु। कैमरा। चले। It's gonna hurt, it'll sting. Spitting up blood in the sink. I'm crazy, but you. तो संगवारी हो, आज के शूटिंग हो गए हे। तो संगवारी हो, आज के शूटिंग बस इतनी। अगले ब्लॉग में मिलूँ। तो वीडियो पसंद आई संगवारी हो, लाइक करिए, कमेंट करिए, शेयर करिए और मोर चैनल में नया आता है तो सब्सक्राइब करके जा संगवारी हो। तो हमारे सीजी स्टार ढोल ढोल सर के कॉमेडी और शूटिंग कैसे लगिस, कमेंट करिहा और ज़्यादा से ज़्यादा शेयर करिहा। तो संगवारी हो, चलो फिर अगले ब्लॉग में मिलथन। बाय संगवारी हो। Can anybody out there hear me?